कमरिए पर बजा दे। हाँ लाइन कितना सुंदर बा देखी। हमारा गुरुजी को लाइन गवले रही कि जमाने की दीवार सदा टूटती है मोहब्बत के मदहोश बानी के आगे, आज जवानी न होती है बस में किसी के, खुदा भी झुका है जवानी के आगे। हाय देखी कोनो दुल्हन का मन बा, वाह वाह। जब कमर पर भाव हो गए तो कहली कि लाइन सुनाइए दे हम का कहतिया। सिहरे बदन राजा, सिहरे बदन राजा, बिगड़ तमन राजा, रतिया के हरे बदन राजा बिगड़ तमन राजा, रतिया के हरे बदन राजा बिगड़ तमन राजा। कैसे पायल छम छम करे, चूड़ी छन छन करे, हथिया पायल छम छम करे, चूड़ी छन छन करे, रतिया के। पायल छम छम करे, चूड़ी छन छन करे, रतिया के। अरे सिहरे बदन राजा, बिगड़ तमन राजा, रतिया के। आ पायल छम छम करे, चूड़ी खन खन करे, हथिया के। अतही तब भाई राऊ गोरली, अरे तही तब भाई राऊ गोरली, मत कमर कमजोर न छोड़ दी। सिहरे बदन राजा, बिगड़ तमन राजा, रतिया के। अरे पायल छम छम करे, चूड़ी खन खन करे, हथिया के। तही तब भाई राऊ गोरली, अरे तही तब भाई राऊ गोरली, अरे बाटे कमजोर न छोड़ दी। नया नया कवना बा, अरे नया नया कवना बा, खेलवना नया नया। अरे अपना में हर पत्नी, अपना में हर पत्नी, कोई ना पाया। अरे जल्दी से आई के हिलोर दीना, अरे जल्दी से आई के हिलोर दीना, अरे बाटे हमारे कमजोर न छोड़ देना, बाटे हमारे कमजोर न छोड़ देना, बाटे हमारे कमजोर न छोड़ देना। वही तरह बिना पूर्वी का भोजपुरी है। भोजपुरी में जब पूर्वी हो जाला तो वो लोग के याद हमनी का कहे के कहल जाला। आपके ही क्षेत्र का हनुमान पठाक लिखली गीत बा। बक्सर बिहार बा। दोनों बेकत वाह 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 वाह। एक ही चारपाई पर दोनों बेकत सुतल, बारे हनुमान पठा और बारे बिहार बाहर बक्सर। दोनों बेकत एक ही चारपाई पर लोग सुतल बा। राती खान दुल्हन उठ के बैठ जाता रही, हाय करे जा धली हली कह तारी कैसे। अरे माई रे
के घैया करे जब पीछे ना घैया करे जब पीछे ना आरे बरलस कौन निरदैया हो राम करे जब पीछे दरवाजा खुलल बा देवर आ गई पूछत का भइल आंख में आंसू बा मर सुतले बार बहुत तारी एक तो रोइले भाई का भइल एक तो रोइले दरदा चना कि मरलस अरे मरलस हाय कौन निरदैया अरे करे अब हाथ में अमात नहीं खे फिर एक बार ताली बजे की चाहे और देखिए हमार भाई छोटा भाई बड़ा स्नेह बड़ा प्यार भले देखिए ये सच्चाई बा चेयरमैन साहब हमार घर भले गाजीपुर में गंगा के उतारे पता रहा भले घर गाजीपुर है लेकिन जब गंगा ये पार आइला तो हमार करेजा बक्सर अब भोजपुर में धड़के रुआ सबको प्यार रुआ सबको स्नेह नहीं खे हमारा ना बुझाला कि हम अपन गाजीपुर चाहे बनारस चाहे उत्तर प्रदेश छोड़ के आई बानी इतना स्नेह बा ये हमार छोट भाई बानी यहाँ के प्रहलाद दुबे जी अइला के साथ बड़ा दोनों हाथ बिछा करके ऊ स्वागत ऊ स्नेह जैसे गो बड़ भाई के छोट भाई करेला हमारे तरफ से कुछ देवे लाग तो नहीं खे लेकिन आशीर्वाद तन बैठ जाए 10-15 मिनट ये बिरहा आ एमे ई ना है कि तनी कुछ ऐसा बिरहा में हो जाए प्यार से खूब बहुत सुंदर तनी देखिए आई ये यादगार चीज हम सुना रहल बानी कि बिरहा में ऐसा होला